कृष्णाय नमः दामोदराय नमः संकर्षणाय नमः वासुदेवाय नमः प्रद्युम्नाय नमः कुरुप्रजाभ्यो भजन्नः पशुभ्यः उत्तरायणे ग्रीष्म ऋतौ महामांगल्य प्रथमासोत्तमे पुण्यपवित्रे शुभे विघ्नता परिसमाप्त्यर्थं महागणपति स्मरणं च संतमया गिरिसंत विजाकसी जामि भुंगिरिसंत हस्ते विभर्गतवे शिवांगिरिद्रतांकुरुमाहि तमम्बा विजयन्धनुः कपर्दिनो विशल्यो बाणवान्नुदाहार्याः सादृष्टो मृडत्वाङ्गन्धर्वा आखानस्त्वामिन्द्रस्त्वां बृहस्पति अम्मा जद्देवे कुत्र्यायुगन्तन्नो अस्तुत्र्या नमो बिल्मिने च कवचिने च नमो विने च नमः देवता वरुणो देव कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि धीरस्तु उत्तरोत्तरवृद्धिरस्तु श्रीविश्वेश्वरः प्रसन्नोऽस्तु सत्या सन्तु यजमानस्य कामाः नमः पार्वतीपतये हर हर महादेव।